ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह देश भर म 2000 प्राथमिक कृषि ऋण समिति ल प्रधानमंत्री भारतीय जन औषधि केंद्र खोले के दिन मंजूरी। छत्तीसगढ़ के जंगल मन म हाथी मन के अवई-जवई के हाईटेक मॉनिटरिंग बर AI Chhattisgarh Elephant Tracking and Alert App बनाए गे हे। अउ मौसम विभाग ह रायपुर के संगे संग कतकोन जिला म लू चले के देहे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह देश भर म 2000 प्राथमिक कृषि ऋण समिति ल प्रधानमंत्री भारतीय जन औषधि केंद्र खोले के मंजूरी दे हे। ये फैसला नई दिल्ली म केंद्रीय रसायन अउ उर्वरक मंत्री मनसुख मांडविया अउ सहकारिता मंत्री अमित शाह के बइठका म ले गिस। एसो अगस्त तक 1000 अउ दिसंबर तक 1000 अउ जन औषधि केंद्र खोले जाही। अब तक देश भर म 9400 ले जादा जन औषधि केंद्र खोले जा चुके हे। आर्थिक मामला के मंत्रिमंडलीय समिति ह आज विपणन सत्र 2023-24 बर जम्मो खरीफ फसल मन के न्यूनतम समर्थन मूल्य ल बढ़ोतरी के मंजूरी दे दे हे। मंत्रिमंडल ह किसान मन ल ओखर उपज के बने पइसा मिल सकय अउ आने-आने फसल लगाए बर ओमन ल प्रोत्साहित करे के फैसला ले हे। आज नई दिल्ली म जानबा देवत केंद्रीय मंत्री पीयूष गोयल ह किहीन कि एसो के बाढ़े न्यूनतम समर्थन मूल्य पाछू साल ले जादा हे। किसान मन के उत्पादन लागत म सबले जादा 82 प्रतिशत बाजरा फसल म होए के अनुमान हे। एखर बाद अरहर म 58 प्रतिशत, सोयाबीन म 52 प्रतिशत अउ उरिद म 51 प्रतिशत हवय। मुख्यमंत्री ह पाछू 23 दिन ले चलत पटवारी मन के हड़ताल ल लेके मुख्य सचिव ल निर्देश दे हवय कि पटवारी मन के हड़ताल के सेती लोगन मन ल वेतन भत्ता के संगे संग कोनो प्रकार के परेशानी नइ आना चाही। जानबा के मुताबिक पटवारी संघ ह तनखा म बढ़ोतरी, प्रमोशन जइसन नौ सूत्रीय मांग ल लेके 23 दिन ले धरना म बइठे हे। प्रदेश के अनुसूचित जाति अउ जनजाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ले अंबिकापुर ले बनारस रद्दा ल राष्ट्रीय राजमार्ग के दर्जा देके बिनती करे हे। श्री टेकाम ह आज नई दिल्ली म केंद्रीय मंत्री ले मिलके ए रद्दा के सर्वे रिपोर्ट सौंपिन। ओमन पत्र के माध्यम ले बतइन कि व्यापार जइसन कामकाज म ये रद्दा ह एकदम व्यस्त रहिथे। छत्तीसगढ़ ले उत्तर प्रदेश तक सब्जी, खनिज अउ रोजे के आने जिनिस के अवई-जवई बड़ मात्रा म होथे। ओमन किहीन कि ए रद्दा के बने ले प्रदेश के संगे संग आने पड़ोसी राज्य मन ल घलो फायदा मिलही। छत्तीसगढ़ के जंगल मन म हाथी मन के अवई-जवई के हाईटेक मॉनिटरिंग शुरू कर दे गे हे। एखर बर एआई आधारित Chhattisgarh Elephant Tracking and Alert App बनाए गे हे। पाछू 3 महीना ले उदंती सीता नदी टाइगर रिजर्व म ये ऐप के प्रयोग करे जात हे। 10 किलोमीटर के इलाका म हाथी मन के अवई-जवई के जानबा ल तीर-तखार के गांव-गंवई म मोबाइल के माध्यम ले भेजे जात हे। ये ऐप म गांव के लोगन मन के मोबाइल नंबर अउ जीपीएस लोकेशन के पंजीयन करे जात हे। पाछू 3 महीना ले उदंती सीता नदी टाइगर रिजर्व के करीबन 400 गांव के लोगन मन के पंजीयन करे गे हे। राज्य सरकार के मुख्यमंत्री मितान योजना ह लोगन मन बर सुग्घर योजना के रूप म आगू आवत हे। ए योजना ले लोगन मन ल घर बइठे जरूरी प्रमाण पत्र अउ दस्तावेज पूरा बन के मिलत हे। इही कड़ी म आज रायगढ़ नगर निगम म कबीर चौक निवासी ओम प्रकाश अग्रवाल ह राशन कार्ड बनाए बर 14545 म फोन करके 5 जून के अपन कागजात दिन अउ आज उंखर कार्ड ह तियार हो गे हे। जानबा के मुताबिक रायगढ़ निगम क्षेत्र म मितान योजना के तहत निराकृत करे गे ये ह 5500 प्रकरण रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे Chhattisgarh News on AIR, Twitter handle CG AIR News अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के प्रदेश सह प्रभारी नितिन नवीन ह जांजगीर चांपा जिला के प्रवास के दौरान आज अकलतरा पहुंचिन। ए दौरान ओमन संयुक्त मोर्चा के बइठका लीन। बइठका म 100 ले जादा लोगन मन ल भाजपा के सदस्यता देवइन। ए दौरान विधानसभा के पूर्व अध्यक्ष गौरीशंकर अग्रवाल, सांसद गोहाराम अजगले अउ अकलतरा विधायक सौरभ सिंह आए रिहिन। बाद म पत्रकार मन ले गोठबात करत ओमन किहिन कि केंद्र सरकार ह गरीब मन बर कतकोन योजना बनाए हे, जेकर ले ओखर मन के जिनगी ह खुशहाल हो गे हे। प्रदेश के सह प्रभारी ह कांग्रेस ऊपर परिवारवाद के आरोप लगइन। ओमन किहिन कि कांग्रेस के तीर सिरिफ सोनिया गांधी, राहुल गांधी अउ प्रियंका गांधी हवय। एती भाजपा के अगुवई बर कतकोन नेता मन हे। ओमन राज्य के कांग्रेस सरकार ऊपर आरोप लगावत किहिन कि 4 साल म सरकार ह विकास के कोनो काम नइ करे हे। एती भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह कांग्रेस के संभागीय सम्मेलन ल चुनावी रणनीति बतइन। कांग्रेस के प्रदेश इकाई डहार ले आज बिलासपुर म संभागीय सम्मेलन राखे गिस। उहें, काली दुरूग म संभागीय सम्मेलन होही। ए सम्मेलन म अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के सचिव अउ प्रदेश प्रभारी डॉक्टर चंदन यादव शामिल होही। 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस हरय। ए मौका म प्रदेश के शहर अउ गांव मन म आने-आने कार्यक्रम होही। एखर माध्यम ले हर घर आंगन योग के संदेश ल आगू लाए जाही। छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा ह बतइन कि शहर अउ गांव के प्रमुख जगह मन म जनप्रतिनिधि अउ लोगन मन ह जादा ले जादा एके संघरा मिलके योग सत्र के आयोजन करही। संगे संग आंगनबाड़ी अउ वृद्धाश्रम, शासन के जम्मो विभाग मन के प्रमुख जगह मन म घलो योग के कार्यक्रम राखे जाही। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के आयोजन बर प्रशिक्षण कार्यक्रम राखे जाही अउ योग के बारे म जन जागरूकता बर प्रचार प्रसार करे जाही। एती अंतर्राष्ट्रीय योग दिवस के आयोजन बर जरूरी तैयारी, प्रशिक्षण कार्यक्रम के संगे संग राज्य शासन के आने-आने विभाग, संस्था, निकाय अउ केंद्र सरकार के आयुष मंत्रालय ले जरूरी समन्वय बर समाज कल्याण संचालनालय के अपर संचालक पंकज वर्मा ल नोडल अधिकारी बनाए गे हे। अउ जादा जानबा बर फोन नंबर 9893533000 म संपर्क करे जा सकथे। रायपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय म काली ले जनजातीय पारंपरिक सांस्कृतिक जीवन शैली ऊपर शोध संगोष्ठी के आयोजन करे जाही, जेमा देश के जनजातीय संस्कृति ले जुड़े अनुसंधानकर्ता मन ह भाग लीही। संगोष्ठी म जनजातीय पारंपरिक सांस्कृतिक जीवन शैली, समकालीन परिदृश्य के संगे संग एला बचाए के प्रयास अउ संभावना विषय ऊपर गोठबात होही। 3 दिन तक चलइया ए संगोष्ठी के समापन 10 जून के होही। मौसम विभाग ह प्रदेश के जांजगीर चांपा, रायगढ़, महासमुंद, बलौदाबाजार, कांकेर, राजनांदगांव, रायपुर, दुरूग अउ बेमेतरा जिला के एक दू जगह म लू चले के चेतावनी दे हे। एती केरल म अवइया 48 घंटा के दौरान मानसून पहुंचे के संभावना दिखत हे, जेखर बाद देश के आने-आने राज्य मन म घलो मानसून ह पहुंच जही। अउ अब थोरकुन समाचार सार म। आज विश्व खाद्य दिवस हरय। भोजन ले जुड़े मानव स्वास्थ्य ऊपर हानि, आर्थिक समृद्धि, खेती अउ विकास जइसन मुद्दा के पता लगाए अउ ओखर प्रबंधन ऊपर ध्यान दे बर ये दिन ल मनाए जाथे। एसो के विषय, विश्व खाद्य दिवस के विषय हे, खाद्य मानव जीवन सुरक्षित बनाते हैं। छत्तीसगढ़ महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक अउ सदस्य बालो बघेल ह कोंडागांव म महिला उत्पीड़न ले जुड़े 14 ठिन प्रकरण मन के जनसुनवाई करिन अउ भूसा के बोरी के नीचे लुका के ले जावत करीबन 1.25 करोड़ रुपया के 5 कुंटल गांजा ल महासमुंद जिला के सिंघोड़ा थाना पुलिस ह रेतीखोल के तीर घेराबंदी करके बरामद करे हे। ए मामला म दिल्ली अउ उत्तर प्रदेश के दू झिन अंतर्राज्यीय तस्कर मन ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह देशभर म 2000 प्राथमिक कृषि ऋण समिति ल प्रधानमंत्री भारतीय जन औषधि केंद्र खोले के दिन मंजूरी। छत्तीसगढ़ के जंगल मन म हाथी मन के अवई-जवई के हाईटेक मॉनिटरिंग बर AI Chhattisgarh Elephant Tracking and Alert App बनाए गे हे। अउ मौसम विभाग ह रायपुर के संगे संग कतकोन जिला म लू चले के दे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।